नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, आज मैं आप मन के लिए कुछ नवा वीडियो और नवा संदेश लेके आए हूँ ये वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, मैं अभी हवों हमर छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला के अंतर्गत ग्राम ये जो सेंदरी है, डोंगरगढ़ के पास ये गांव लगे हुए है। हमर बीच में बैठे हैं भैया भुवनेश्वर साहू जी है, जो कि एखर बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ कि अभी ये मन ह जो है एक वीडियो बनाए है संगवारी हो, काफ़ी प्रभावशाली वीडियो है। कहे जाए तो एक संदेश जो दे है अपन वीडियो के माध्यम से। मैं इखर मन के वीडियो ल देखे हूँ, तो मैं वीडियो ला देखे के बाद अपन आप ला रोक नहीं पाया और इखर मन के पास आया हूँ, इखर मन से मिले बर, काबर कि ये मन जो वीडियो बनाए है, एक समाज ला जो संदेश दे है वीडियो के माध्यम से, जो हिसाब से, जो अभी समय के हिसाब से चलत है, आजकल के जो युवा मन हा जो है सही दिशा से भटक के जो है कुछ गलत दिशा में जो जावत है, कुछ भाई मन हा, युवा मन हा, ओला देखते हुए मन हा बहुत सुघर एक संदेशनात्मक वीडियो बनाए है। जो गलत नशा है और गलत रास्ता है, जैसे जुआ सट्टा जैसे खेलत है, उखर मन के लिए एक वीडियो के माध्यम से संदेश दे है। काफ़ी जो है प्रभावित हों मैं इखर वीडियो के माध्यम से। तो मैं आज सोचे हूँ, चलो भैया मन से मिले जाए ऐसे करके। तो आज इखर मन से मिले बर आए हन हमन इखर गाँव में, और जानबो कि ये जो इखर मन में जो ख्याल है, इसे जो एक ऐसे टाइप के जो संदेशनात्मक वीडियो बनाए हैं, ओखर बारे में चर्चा करबो, वीडियो के बारे में भी जानबो, कैसे टाइप के बनाए हैं और का है तेला संगवारी हो। तो बिल्कुल आप मन ये वीडियो में बने रहो। अब मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि भैया मन के यूट्यूब चैनल है बीसी कॉमेडी भुवनेश्वर साहू करके चैनल है, ओमे डाले है इखर मन के वो वीडियो हा। मैं ये वीडियो के जो है डिस्क्रिप्शन में वो वीडियो के लिंक ला भी आप मन के बीच में दे दूहूँ। तो संगवारी हो, आप मन जरूर डिस्क्रिप्शन में जाहो और डायरेक्ट लिंक ला खोल के इखर मन के वीडियो ला देख सकत हो। तो संगवारी हो, देर न करते हुए सीधा हमन हा भैया भुवनेश्वर साहू जी से गोठ बात करथन। तो भैया, आप मन के स्वागत है, जय जोहार है। जय जोहार है। जी भैया, आप मन के जो वीडियो ला हमन हा देखे हन, काफ़ी ये मतलब संदेश जो दे हो आप मन समाज ला, जो वीडियो के माध्यम से गलत रास्ता में जो युवा मन हा जैसे भटकत हे, वीडियो के माध्यम से आप मन हा एक प्रयास करे हो। हाँ, हाँ। कैसे टाइप के जो है मन में ख्याल है इसे, ये सब चीज़ ला जो है करते हो, बनाते हो ऐसे करके? का है भैया, मैं सब ये दे गाँव-गाँव में देखत हूँ, एती ओती चर्चा चलत रथे। तो जहाँ देखो वहाँ थोड़ा से सट्टा, जुआ, दारू, यही बात ही गली गली में चालू है अभी। जी। तो वो सब ला देख के भैया कि मोला लगिस कि लोग ला थोड़ा से गाइड करूँ, संदेश करूँ, काबर हमर जो गरीबी है, ये सब के अगर बीच में हम फंस जबो, तो हमर गरीबी ना अउ डबल हो जाई। अब वैसे कोरोना काल में हमन सब झक परेशान हन। जी। ओकर बीच में हमन ला ये सब नहीं करना है, इस टाइप के। महूँ कुछ दिन पहली थोड़ा से फंस गए रहूँ ये सब में। और फ्रॉड कॉल ज़्यादा आथे। आजकल फेसबुक में पूरा फ्रॉड कॉल आथे, 5000 देबे, नंबर बताबो, इस टाइप के। तो भाई, आदमी 5000, अब लोग ह लॉस हो जाए रथे, तो 5000 मजबूरी में दे देथे। काबर कि ओला भाई, वो जब बहुत ज़्यादा पैसा हार चुके रथे, जी। तो मजबूरी में आके वो पैसा दे देथे, है ना? तो वो हा मजबूरी में आके पैसा दे देथे, तो मजबूरी के फ़ायदा उठा लेथे अगला हा, जी। है ना? कॉल के माध्यम से, फ्रॉड कॉल के माध्यम से। और आज तक कोई ये नहीं है कि सट्टा में कोई अमीर बन ही नहीं सके है, ना बन सके। काबर कि जो सट्टा खिलाने वाला भी आदमी है ना, वो नंबर गिराने वाला, वो भी खुद नहीं जाने होही कि आज का गिराऊँ। तो हमन कैसे जान डरबो, कोई दूसरा फ्रॉड कॉल कैसे जान डरही कि ये चीज़ आही? अगर ये चीज़ आथे ऐसे करके वो अपन खुद जान डरतिस तो खुद लगा सकत रहिस हे कि चार पब्लिक ला फेसबुक में डाल के कोई ला चुतिया बनाए वाला काम करत हे, वो नहीं कर पातिस। अउ मजबूरी में का है भैया, जेकर पेट पिरात रथे ना, वो डॉक्टर कर जाही, और डॉक्टर कुछ भी गोली भी दे दिही ओला ठीक करे बा, या कुछ भी रास्ता बताही, तो अपनाही। जी। है ना, पेट पिरात हे वो आदमी अपनाही भाई, कोई भी भाई हा। तो भाई, ये अपनाए वाला काम नहीं है, एकर से पूरा ना घर परिवार और अपन ऊपर भी बहुत ज़्यादा प्रभाव पड़ जाही। जी। है ना, का है कि भाई मजबूरी में आके, फ्रॉड कॉल में आके, आजकल बैंकिंग के फ्रॉड कॉल होत हे, छोटे-छोटे चीज़ में कई फ्रॉड कॉल होत हे, और ये सब में का है, चंगुल में हमीच मन नहीं फंसन, ये देश में बहुत आदमी फंसे हे। लेकिन मैं आज दिल खोल के अपन दिल ला साफ करके बोलत हूँ कि भाई, मोर बेइज्जती होही, ये वीडियो बनाहूँ, इस टाइप के कई आदमी तो एफआईआर भी नहीं कराए उकर मन के नाम से, फ्रॉड कॉल के नाम से। तो भाई, आप मन थोड़ा जागरूकता रहो कि फ्रॉड कॉल अगर आपके पास आत हे, तो ये सब के चंगुल में नहीं फंसना है। काबर कि अगर फंसे हो भैया, तो आप मन तो रोजी रोटी करके पैसा जमा करके रखे हो, ओला आप मन अगला ला देत हो, ओकर से कोई मतलब नहीं निकलत हे, है ना। कई आदमी फंसे, लेकिन कोई बोलना नहीं चाहे, काबर कि सब शर्माथे, पैसा अपन जेब से डाले के बाद शर्माथे, ना एफआईआर कर पाए ओकर ऊपर, ना कुछ कर पाए। तो ये शर्मात हे, एकर कारण से मोर मन में ख्याल आइस कि नहीं, एक ठो लोग ला संदेश देव मैं हा कि भारत देश ला, अपन देशवासी ला संदेश देव, ताकि संदेश के माध्यम से, ये संदेश के माध्यम से मोला कोई पैसा कमाना, ये मोर भरिया स्वभाव में नहीं बनाहूँ वीडियो ला। मोला सिर्फ लोग ला गाइड करना है। मोर वीडियो ला देख के कम से कम पाँच आदमी भी सुधर गए, तो पाँच झन के परिवार के जीवन यापन खुशी से चल सकथे। जी। और मैं ये सबसे दूर होके अभी मस्त मैं हा खुशी से मोर घर परिवार चलत हे। और मोला देख के तहूँ मन थोड़ा से सुधरो भैया, मोर हाल बेहाल रहिस हे, थोड़ा से मोर वीडियो ला देखो। बीसी कमेटी भुवनेश्वर साहू के नाम से वीडियो बने हे और पहला वीडियो ही बना हूँ मैं हा, कोई मैं कलाकार आदमी नो हूँ, है ना भाई, मैं हा कोई कलाकार आदमी नो हूँ। जी। मैं हा पहला वीडियो बना हूँ जो अपन भविष्य ला देखते हुए, अगर हम आज गलत राह ला बंद करबो, तो हमर आगे भविष्य गलत राह म नहीं जाए। तो यही सब बात रहिस हे। जी। हाँ। तो आप मन ह, यदि बात करन, आप मन के परिवार में कौन कौन रथे, का करथव आप मन? मैं ह, मोर एक्चुअल काम हरे भैया कि मैं ह फुग्गा बेचथों। और फुग्गा अभी भी बेचथों, मंडई मंडई के सीजन रथे, ओमे फुग्गा बेचथों। मोर मेन काम फुग्गा बेचई हे। जी। हाँ, मोर एक ठो वीडियो भी डले हे फुग्गा बेचते हुए। वो मोर रियल लाइफ के जिंदगी के वीडियो हे वो ह। ओमे कोई वीडियो नहीं बनात हों, कोई वो दोस्त ह ऐसी नया मोबाइल ले रहिस तो अपन बना दिस ते मोर पास भेज दे रहिस वो वीडियो ला। जी, जी। हाँ, वो हरे कारू टोला के हे, छत्तीसगढ़, हमरे डोंगरगढ़ ब्लॉक में कारू टोला गाँव, वहाँ के वीडियो हरे हो। जी, जी। हाँ, तो इस टाइप के हे। मोर काम जो है रियल फुग्गा ही बेचना है। जी, जी। और मोला, मैं खुश हूँ फुग्गा बेचे से, लोग कुछ भी कहे, फुग्गा बेचथे कहे या कुछ भी कहे, जी, मैं बहुत खुश हूँ फुग्गा में, फुग्गा बेच के। जी, जी। तो आपके परिवार वाला मन ह जब ये सब वीडियो बनाहूँ कइसे करके जो है सोचे हो आप मन ह, तो कोई परिवार वाला मन रोकिस टोकिस नहीं होही कि ओमन के जो है आप मन ला सपोर्ट मिलिस हे, कैसे टाइप के रहिस परिवार वाला? नहीं, नहीं, पूरा सपोर्ट रहिस हे, कोई दिक्कत नहीं रहिस मोला मोर परिवार से, अउ सब झोंक सपोर्ट करिस हे, अउ मोर गांव के भाई मन ह भी ऐसे ऐसे वीडियो बनाबो ऐसे करके थोड़ा से चर्चा करेंव। त थोड़ा सा मतलब मजाक तौर पे लगे रहिस हे कि ये करही कि नहीं करही, का है, थोड़ा से बात बात करत रहते, मजाक करत हे इस टाइप के। तो कैमरा वैमरा आइस ना मोर गांव में, तो भाई देखने वाला का तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। जी, जी। हाँ, काबर पहली बार शूटिंग होए मोर छोटे से गांव ग्राम सेंद्री में, अउ खुश हों मैं ह, मोर सेंद्री के नाम उजागर होत हे। कम से कम ज़्यादा नहीं तो मोर जिला में तो जाने कि सेंद्री गांव है। जी, जी। एमे बहुत खुश हों मैं ह। जी, जी। मोला, हाँ, जैसे आप मन ह एमे अभिनय करे हो, अभिनय में आप मन नजर आत हो काफ़ी, एक कहे जाए तो अभिनय करना भी उतना आसान नहीं होय, कोई भी जैसे क्षेत्र में हो, चाहे यूट्यूब कलाकार हो, फिल्मी कलाकार, अन्य क्षेत्र में। कतेक चुनौती मानथो एक नॉर्मल जिंदगी में, सामान्य परिवार से आप ताल्लुक रखथो, कोई कलाकारी क्षेत्र में नहीं है, अभिनय करना कतेक चुनौतीपूर्ण मानथो आप? हाँ, बहुत दिक्कत भी है, लेकिन करे से, काम करे से, लगन लगाए से सब कुछ बराबर हो जाथे, सब अच्छा बन जाथे। लगन, सिर्फ लगन होना, काम करे के लगन होना हमला। और कोई भी भाई हा अच्छा से काम, लगन के साथ काम करो, तो लगन में सारी दुनिया है। जी। हाँ। भैया, आप मन ह सुनेन हमन ह कि आप मन ह हस्तशिल्प जो है, शिल्पकार भी हो, हस्तशिल्प के कलाकार भी हो आप मन ह। हाँ, हाँ। तो ओमे आप मन ह का का काम करथो, का का बनाथो, ओला बताओ हमर दर्शक मन ला। मैं ह टोटल छोटे-छोटे की रिंग, चाबी रिंग वगैरह बना लेथों। और हस्तशिल्प विकास बोर्ड में मोर ट्रेनिंग भी चले है। मैं दो तीन जगह ट्रेनिंग मास्टर रह चुके हूँ। तो ओमे मैं ह सब महिला वर्ग मन ला काम सिखात रहे हूँ और सीखे भी है और करत है। तो मैं ह बनाथों जैसे कि गिफ्ट आइटम है शादी के, शादी के बड़े बड़े गिफ्ट आइटम हे, टोटल लकड़ी में लिखे हुए, वो सब बनात हूँ मैं ह। अउ कुछ कुछ नेम प्लेट वगैरह हे, वो सब बनात हूँ, टेबल प्लेट, नेम प्लेट वगैरह। हाँ, वो सब बनात हूँ, टोटल कामे करात हूँ मैं ह। जी, जी। शिल्पकार में। हाँ, अउ मोला अउ आगे अउ काम सीखना है, अउ सीखूँ, अभी भी सीखूँ। जी, जी। तो आप मन ह, मतलब, सरकारी नेम प्लेट वगैरह भी बनात हो, प्राइवेट भी बनात हो, ऐसे? हाँ, हाँ, बनात हूँ। जी, जी। बनात हूँ। तो ये ला आप मन ह कब से करत आत हो? मोला आज ह 7 साल के करीब हो गए। जी, जी। जैसे हमर वीडियो के माध्यम से कोई देखत होही संगवारी मन, तेन ह अगर नेम उम प्लेट या कुछ अन्य आप मन से बनवाना चाही, तो आप मन ह ओखर लिए भाई तैयार रहत हो कि नहीं? हाँ, बना देत हूँ। जी, जी, जैसे तो बिल्कुल हमर ये वीडियो में आप मन के संपर्क नंबर हमन ह हाँ, हाँ, हाँ। दे देबो, तो बिल्कुल संपर्क कर सकत हे। हाँ, हाँ। जी, जी। कर सकत हे, कोई दिक्कत नहीं है। जी, जी। तो जैसे भैया आप मन ह जो संदेशनात्मक जो वीडियो बनाए हो, गांव वाला मन जैसे देखिन हे तो ओखर बाद कैसे टाइप के रिएक्शन मिलिस गांव वाला मन के, आप मन के वीडियो देखे के बाद? वहाँ तक तो ठीक है, मैं ह गांव में प्रोजेक्टर द्वारा माध्यम, प्रोजेक्टर के छोटे टूरिस्ट टॉकीज कहे जाए, ओकर माध्यम से मैं लगा के दिखाए रहे हूँ सब झक ला। जागरूकता वीडियो है यह कि मोला जागरूकता करना है इस टाइप के। तो गांव में तो कम से कम 150 से 200 आदमी के करीब ये सब गाइडलाइन, कोरोना के गाइडलाइन ला नज़र में रख के देखे गए हैं। जी, जी। हाँ। जैसे भैया कोई भी, जैसे हमला काम करना है तो कोई भी काम ला जैसे हमन पकड़बो तो उतना आसान नहीं रहा है भैया, कहीं ना कहीं एक चुनौतीपूर्ण रथे, चाहे वो यूट्यूब वीडियो बनान, चाहे कोई छोटे शॉर्ट फिल्म बनान या फिर बड़े फिल्म बनान। बजट से लेके कलाकार सब ला इकट्ठा करना, स्क्रिप्ट का होना चाहिए, का का संवाद होना चाहिए, सारा कुछ रहिथे। कैसे टाइप के जो तैयारी रहिस, थोड़ा बताते हो, काबर कि ये वीडियो ला जैसे कि हमर संगवारी मन देखत होही तो हमन के मन में ख्याल होही कि हमू ऐसे टाइप के वीडियो बनात, आपके अनुभव ला साझा करहू। अब मैं तो कलाकार नो हूँ, पहली बार बना हूँ, तो मैं एक रोज सोए रहे हूँ, तो सोए सोए मोला याद आइस कि नहीं भाई, इस टाइप के बनाना है, तो अपन दोस्त मन कर बैठ के मैं चर्चा करूँ। एक कम से कम 15 से 20 दिन तक चर्चा चले है कि इस टाइप के बनाना है, एकर इस टाइप के बोलना है, ऐसे बोलना है, ऐसे। तो कई दोस्त मन है कहा है, थोड़ा से हंसी मजाक टाइप के ले ले कि बनाही वनाही कि नहीं बनाही, इस टाइप के हंसी मजाक। मन ख्याले नहीं कर रहिस कि वाजिब में बनाही वीडियो करके। मजाक समझे। मजाक समझे। जी। तो मैं ह, मोर का है, मैं अगर ठानथों तो करना है, तेला करना अच्छा भाई, है ना। अउ ये तो संदेश वाला वीडियो है, तो एमे तो संदेश जाए लोग करा। यही एकदम मोर स्वभाव रहिस हे कि लोग एकदम ज़्यादा से ज़्यादा बिगड़त हे। जी। एकदम ज़्यादा हवा की तरह चलत हे। अउ आजकल सबके पास नेट वाला मोबाइल हो गए हे, है ना। तो नेट वाला में जैसे फेसबुक खोलिस, वहाँ एकदम सट्टा वाला लाइन लग जाथे। तो एकर माध्यम से आदमी ना थोड़ा से ज़्यादा कुछ बिगड़त हे। तो यही सब ला देख के मैं हा ये वीडियो ला बना हूँ और सोचे हूँ, और कुछ कुछ घटना मोर साथ रियल में घटे हुए हैं करके मोला ये वीडियो बनाए में कोई ज़्यादा दिक्कत नहीं गिस। नहीं गिस। हाँ। जी, जी। तो भैया, आप मन ह का संदेश देना चाहो? आप मन के वीडियो में तो खैर संदेश हमन ला देखे ल मिले हे। हमर चैनल के देखिया जो जम्मो संगवारी हे, मोर मितान चैनल ला देखत होही, ओ मन ला अउ आप मन कुछ का कहना चाहो? आने वाला समय में आप मन के भी कुछ अउ नवा तैयारी होही, ओला बताते हो आप मन, ओखर बाद आप मन के संदेश देहू हमन चैनल के माध्यम से। नवा प्रोजेक्ट का है अभी आप मन के? अभी मोर नया प्रोजेक्ट है, छोटे छोटे 2-3 साल के बच्चा मन बहुत रोथे, तो मन रोथे बहुत ज़्यादा, तो मोबाइल ला देखात हन तहन चुप हो जाथे। तो मोबाइल ला देखात हन चुप हो जाथे, और हम भी खुश हो जाथन, लइका भी खुश हो जाथे। तो हमला भैया ओ लइका ला खुश नहीं करना है ना, हमू ला खुश नहीं होना है, काबर कि हमला मोबाइल ला दिखाना नहीं है लइका ला। मोबाइल ला देखात हन, खुश हो जात, वहाँ तक ठीक है, लेकिन बाद में बहुत ज़्यादा प्रभाव हो सकथे, आँख के प्रभाव हो सकथे लइका ऊपर, है ना, माइंड के प्रभाव हो सकथे। तो छोटे बच्चा मन ला, 3 साल से लेकर 4-5 साल तक के लइका मन ला थोड़ा से मोबाइल से एकदम दूरी ही रखना है। जी। चाहे वो रोत हे तो रोत हे, ओकर बर कई खिलौना बने हैं आजकल, हम ओला खिलौना ला के दे सकथन, है ना। छोटे छोटे छैया छैया वाला मोबाइल आथे, ओला हम ला के दे सकथन, ये सब बात है। या फिर दुकान से खाई खजाना ला के खवान, लेकिन मोबाइल से दूर रखन। अउ बड़े भैया मन के बात। मोबाइल वोबाइल ला का हे कि सिराना में आजकल सब चार्जर ला एकदम लगा हे सिराना के बाजू में, चार्जर में लगाए लगाए सब मोबाइल ला देखत हे। आज गरजत हे, कहीं होत हे तो कहीं जगह फूटत हे मोबाइल ह। ये रियल बात हे कि फूटत हे अउ सब आदमी जानत हे। हम कई चीज़ ला जानबूझ के गलती करत हन, ओला थोड़ा से सतर्क सावधानी बरतन। एकर बारे में मोर एक ठो वीडियो आत हे, अउ मैं जब भी वीडियो बनाहूँ तो थोड़ा जागरूकता वीडियो ही बनाहूँ। मोर मन में जागरूकता के ख्याल हे अउ जागरूकता में ही जीवन यापन करहूँ। जी, जी। चैनल के माध्यम से का संदेश दुहू हमर दर्शक संगवारी मन ला? चैनल के माध्यम से एक ही संदेश हे मोर से, भैया हो, हाथ जोड़ के बीसों उंगली से विनती हे, आप मन हा थोड़ा से, BC comedy Bhuneshwar Sahu चैनल हे, ओला आप मन जाके देखो, है ना। मोला लाइक करहू या मत करहू, ओकर से मोला कोई इतराज नहीं है, लेकिन एक बार जाके देखो। देखे से, अगर मोर वीडियो ला देखे से अगर पाँच झो या छः झो भी आदमी अगर सुधर जात हे, मोला लाइक वाइक से कोई जरूरी मतलब नहीं है भैया। दू झन, चार झन, पाँच झन भी देखत हे तो आपके जो है, जो काम करे हो, जो ये आपके काम है, जो है सफल होही, ऐसे है आप मन के कहना। हाँ। जी, जी। मोर कहना यही है कि लोग ह देखे अउ देखे के बाद कई घर में है, कई झक के लक्षण है, जिकर यहाँ बाई, बीवी, बच्चा, माता, पिता सब जानथे कि सट्टा खेलथे। जी, जी। है ना, ओ मन तो एक बार जरूर देखे अउ थोड़ा से सावधानी बरत के, ज़्यादा ना बरत के, सावधानी बरत के थोड़ा से कि भाई इस टाइप के नहीं करना है। जी, जी। ये वीडियो ला देख ले एक बार, इस टाइप के थोड़ा से संदेश दे देखने वाला मन भी। जी, जी। यही मोर बातचीत है भाई, अउ कुछ नहीं है, है ना। अउ का है, देखो भैया, मोर छोटा हाथी खिंचा गे रहिस हे मोर वीडियो में, अउ ट्रैक्टर भी खिंचा गे रहिस। तो छोटा हाथी ला का है, जल्दी जल्दी में कागजात ला देख नहीं पाइस सेठ हा, तो वो सोचिस कि एकर तो कागजात फ्री रहथे। त ए जगह में एक ठो बहुत से छोटे से संदेश दे हूँ आप मन ला। मोर ट्रैक्टर के जो नाम कागजात रथे, अउ ट्रैक्टर ह नाम में रथे, वो बाई के नाम में रथे। तो बाई के सरकार भी एक ठो संदेश निकाले है कि बाई मन के नाम में रखे से, वैसे जैसे राशन कार्ड रखा है, है ना भाई? अब आदमी करा इतना गिल्लत आ जाथे, कई आदमी तो राशन कार्ड ला भी गहना धर देथे। अइसन अइसन हो चुके हे अउ होत हे भाई दुनिया में। ओला देख के मैं संदेश देना चाहत हूँ। अउ काहे कि तो मोर बाई के नाम में रिहिस ट्रैक्टर हा, तो बच गे, बच गे। है ना? अगर मोर नाम में रहतिस तो रियले चले जातिस। जी। तो सरकार भी बहुत सुंदर संदेश पहुँचा है कि बाई के नाम में रखो। तो भाई सरकार से भी हाथ जोड़ के विनती है कि बाई के नाम में ही रखाए। जी, जी। हाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन जो है बढ़िया जो है सुघर वीडियो बनाहो तेखर लिए और बढ़िया गोठ बात करे हो। आप मन के आने वाला समय में जो नवा प्रोजेक्ट के तैयारी है ओखर लिए आप मन ला शुभकामनाएं हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ, धन्यवाद भैया। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में भुवनेश्वर साहू भैया, जो कि अपन वीडियो के माध्यम से अपन जो है, अपन ऊपर जो बीते है, अपन आसपास जो इलाका में देखत हे, ओला देखते हुए मन ह एक संदेशनात्मक वीडियो बनाया है कि दारू, गांजा, जुआ, सट्टा, जो भी जो गलत रास्ता में जो जावत हे, जो भी संगवारी हे ते मन ह, ओमन ला मत जाए, ऐसे करके संदेश दे हे। परिवार जो टूटथे, वो गलत रास्ता में जो भी मन जाथे, कहीं ना कहीं ओखर परिवार वाला मन के जो है एक घर के स्थिति है, काफ़ी जो है दयनीय हो जाथे। तो ओला देखते हुए मन ह बढ़िया वीडियो बना है। बिल्कुल संगवारी हो, आप मन वीडियो ला अभी तक अगर नहीं देखे हो तो बिल्कुल वीडियो ला जाके देखो, BC comedy Bhuneshwar Sahu YouTube channel में। और आप मन ह ये जो वीडियो चलत हे तेखर डिस्क्रिप्शन में मैं लिंक ला भी डाल दे हूँ, तो आप मन डायरेक्ट वहाँ से भी जाके देख सकत हो। और बिल्कुल भैया के जो वीडियो है ओला लाइक करहू, सपोर्ट करहू संगवारी हो, काबर कि ये मन ह कोई मनोरंजन खातिर अपन वीडियो नहीं बना है। हमन ला, हमर गाँव में, हमर जो आसपास बीतत हे, हमर समाज ला जो संदेश दे बर बना है, वो काबिले तारीफ है। तो संगवारी हो, हमर ये गोठ बात, हमर ये इंटरव्यू कैसे लगिस, आप मन जरूर कमेंट करके बताहू। और ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, भैया के वीडियो ला घलो ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राकेश देवांगन के साथ, ग्राम सेंडरी, डोंगरगढ़, जिला राजनांदगांव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।